जय जोहार संगवारी हो, देख सकत हो हमर बीच फिल्म के हीरोइन काजल सोनबेर आ चुके हवय। तो मैम, आप मन भूपेश भैया से मया होइस कि नहीं ये फिल्म में? आप मन अभी फिल्म देख के निकले हो, तो आप मन ला का लगिस कि भूपेश अउ मोर जोड़ी आप मन ला कैसे लगिस, अउ भूपेश राधा ला ज्यादा मया करथे या राधिका ला ज्यादा मया करथे, ये आप मन बताओ। तो बहुत अच्छा लगिस हे, मया जैसे लगिस हे। तो मैम, ये फिल्म बनाए हो तो दिक्कत अउ कैसे, का ऐसे प्रॉब्लम है इसमें? सबो छत्तीसगढ़ के जनता अउ भाई के यूट्यूब चैनल के माध्यम से जतना झन देखत हो, सब ला जोहार, प्रणाम। अउ फिल्म बनाए में तो बहुत सारा दिक्कत आथे, लेकिन वो दिक्कत मेजर रहिथे, वो ओकर से भी ज्यादा, दिक्कत से भी ज्यादा इम्पोर्टेंट हमर मन के लिए छत्तीसगढ़ जो जनता है, ओकर मन के मया रहिथे। तो बस अइसने हमर फिल्म ला मया दुलार दू। खूब मेहनत से हमर डायरेक्टर, प्रोड्यूसर सर अउ सब आर्टिस्ट मन बहुत मेहनत से फिल्म बनाथे। तो बस मैं चाहत हूँ कि सबो जनता मन सबके मेहनत ला देख के फिल्म ला देखे बर आए। जी। तो मैम, ये फिल्म ला बनाए ह त कतना दिन लगिस होही ऐसे? ये फिल्म शूट 28 दिन में कंप्लीट होए हे, बाकी हमन वहाँ 30-31 दिन रहे हन साथ में, अउ पूरा शूट कांकेर में होए हे, अउ बाकी कास्टिंग तो आप मन ला पता ही। जी। तो मैम, अभी तक आप मन ह कतना फिल्म बना चुके हो? ये मोर आठवां फिल्म है अउ रिलीज में मोर पांचवा फिल्म है, अउ जल्द ही मोर दो अउ फिल्म रिलीज होने वाला है छत्तीसगढ़ में ही, छत्तीसगढ़ी फिल्म, जान लेबे का अउ असुर। हाथ के ओकर लकीरे मा लिखे हे का मोर नाम। हमर बीच भूपेश, जेन बहुत बड़े कलाकार अउ एल्बम से लेकर फिल्म एहे तक पहुँचे हावय, तो भैया से, सर से बात करथन फिल्म के बारे में। तो सर, आप मन के स्वागत है मोर चैनल में। सबसे पहली तो जम्मो दर्शक ला जोहार करत हो, प्रणाम करत हो। मैं हूँ छत्तीसगढ़ के कलाकार भूपेश कुमार लिल्हारे। तो ये मोर पहला फिल्म है मया के पाती, जो कि लग चुके हवे अभी पूरा छत्तीसगढ़ में, जितना भी सिनेमा घर में है। तो आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा नेवता है कि आप मन जरूर से हमर फिल्म मया के पाती ला देखे बर आओ, कि आप मन देखू, पब्लिक मन देखी पिक्चर ला। तो अब उमन बताही रिव्यू कि कैसे लगिस हे। मोला तो अब बढ़िया ही लगत हे। तो भैया, ये फिल्म ला बनाए बर कतना तकलीफ या कुछ ये लगिस हे ऐसे टाइप? तकलीफ तो बहुत रहिस हे। अब एल्बम से मैं पिक्चर में आ हूँ, बड़े पर्दा में सीधा, तो बहुत संघर्षपूर्ण रहिस हे। ओला मैं अभी नहीं बता सकूँ, बताहूँ तो बहुत लंबा हो भैया, आप मन के वो पहली गाना जेन में डांस कर रहे हो, कौन सा है? भुलात हन आप। पहली तो बहुत सारा गाना है मोर अभी तक से मोर यूट्यूब में। वायरल हुई भैया, बहुत ही ज्यादा। सुपरहिट मोर गीत है जो आजा मजा मार ले, जो कि 11 महीना में 45 मिलियन व्यूज गए। तो सब ला धन्यवाद बोलना चाहता हूँ, जितना भी झन ओकर देखिस हे, बहुत प्यार दिस हे आजा मजा मार ले गाना ला। तो भैया, काजल संग मया होइस धुन नहीं ये फिल्म में? फिल्म ला देखे ल पड़ी आप मन ला। मया तो होइस हे, वो देखू अपन पिक्चर 21 मार्च से आज लग चुके हैं छत्तीसगढ़ के हर सिनेमा घर में। बहुत ही अभी जी म्यूजिक छत्तीसगढ़ी में हमर गाना, सब्बो गाना ह आ चुके हवे, तो आप मन जाके ओला भी देख सकते हो। तो भैया, आने वाला फिल्म कुछ अभी? आने वाला तो अभी बहुत कुछ है, बहुत बहुत कुछ फिल्म है। आने वाला एल्बम? एल्बम तो अभी ज्यादा नहीं कर पात हूँ। फिल्म में आगे अपकमिंग हवे मोर, ओकर बर तैयारी करत हूँ। तो भैया, आप मन के फेवरेट गाना कोई सुना देते हो? मोर फेवरेट गाना तो मोर अभी मोर खुद के ही गाना है। अभी पिक्चर के गाना हवे। आजा मजा मार ले तो सुनते रहते, इतना सुनिस हे हमर। हाथ के ओकर लकीरे मा लिखे हे का मोर नाम, का वो मोरे चा। सैड सॉन्ग सुन लो, चलो। तोर फेवरेट है, चल तोर बर गा देता हूँ मैं। आथे तोर याद जब दिल काबर रोथे रे, आथे तोर याद जब दिल काबर रोथे रे, देखो जहाँ। ये गाना ला तो अनुराग शर्मा जी गाए हे, ओकर मैं कम्पीट नहीं कर सकों, मैं एक्टर हरों। जम्मो झन ला मैं हा अभी से भी नेवता देवत हूँ, झारा झारा नेवता है आप मन ला, और जरूर से हमर फिल्म मया के पाती देखे बर आहू।